हाँ, त मान जाव ना, मोर से डरथो तुमन हा। वाह, तोर असन ला डर्रा गेन त गजब हो गे, पकली डोकरी। जोड़ी! देख ना मोर जोड़ी, मोर लॉलीपॉप, मोर आइसक्रीम, मोर चोकोबार, अभी के लइका ह मोला का का बोलथे। एक्सक्यूज मी, क्या आप मुझे कॉलेज तक लेने की कृपा कर सकते हैं क्या? ना कसम, मोर फुटहा भाग जाग गे का रे? हव, हव, लेग जाहूँ ना, लेग जाहूँ ना। दाई, दाई ओ, मैं कॉलेज जात हँव ओ। जा ना तोर भड़ुआ, बड़ पढ़ लिख के कलेक्टर बन जाबे, तेन में दाई, दाई, कॉलेज जात हँव, कॉलेज जात हँव करत हस। अतेक इज्जत से मत भेजे कर वो, मोला अतना इज्जत मिलथे ना, त कॉलेज जाए के मन घलो नी लागे। 8 दिन में एक बार जाए बर, रोज रोज जाते तब जानतेंव। रोज जाए बर पैसा दे ना, तहन रोज रोज जाहूँ। वाह रे रोगहा, ओतना पैसा देथों तेला का करथस रे? फेर चालू होगे तुँहर मन के महाभारत। कोन जीतिस वो मंटोरा, तुँहर घमासान युद्ध में? मिही ह जीतहूँ, अउ कोन जीतही तोरई मुँह के? मुंडी ल देखबे, जम्मो पक पक ले पाक गे हे, अउ बड़ा हे युद्ध जीते बर। मोर ब्रह्मास्त्र ल कहूँ ढील देहूँ ना, सीधा छेना थोपत दिखबे। टेपरा असन टूरा मोर संग पुरबे रे, कहूँ मोर आठों नेत्र ल खोल देहूँ, सेप्टिक साफ करत दिखबे। वाह दे, वइसन में तोर आठों नेत्र बेकार हे वो। मोर आठवां नेत्र के पावर ला नी जानस रे बाबू, खोल के देखाओं का? भइगे, भइगे, रहन दे, मत खोल। ओखर ले जादा हमर बाबू बिहनिया ल पाथे ते पूरा छानी परवा हल जाथे। चल त हो जाए रे, काखर में हे कतना दम, अभी पता चल जही। अरे ये मंटोरा, अभी नहीं रे, बाद में। ओ दिन में एक बार आथे एकदम आंधी तूफान बरोबर। हाँ, त मान जाव ना, मोर से डरथो तुमन हा। वाह, तोर असन ला डर्रा गेन त गजब हो गे, पकली डोकरी। जोड़ी! देख ना मोर जोड़ी, मोर लॉलीपॉप, मोर आइसक्रीम, मोर चोकोबार, अभी के लइका ह मोला का का बोलथे। पकली चुंदी के डोकरी पूरा नी सकी तहाँ रो दिस। काबर कही बोलथस रे मोर जाने जिगर मंटोरा ला? देखेस रे बाबू, मोर आठों नेत्र कमाल ला, ये टैलेंट सिर्फ महिला के पास होथे रे बाबू, ते कहाँ पुरबे रे? मोला कॉलेज जाए बर लेट होवत हे, मोला कॉलेज जावन दे, कॉलेज ले आहूँ तब बताहूँ मोर ब्रह्मास्त्र कमाल ला। जा, जा, जा ना तरे टूरा, भग मेर ले, तोला कोन रोके हे रोगहा? एक बार कॉलेज जाके आने दो, तब बताता हूँ कितना बखान रही हूँ ना मेरी महतारी कहीं की, तब बताऊंगा तेरे को। ते बुड़ुड़ बुड़ुड़ झन कर रे टूरा, तोल बता दे हँव, तोर खाना पीना ल बंद करा देहूँ रे बाबू। बड़ा हस खाना पीना ल बंद करइया, आत हँव तब बतात हँव तोला। तोर असन टेपरा टूरा ला डर्रा गेन त गजब हो गे, फोकट में नी पाके हे रे बाबू ये चुंदी मन हा। चल ना बे साले, एकदम माई लोगन बरोबर संभरत रहिथस। कइसे नी संभरबे बे, ठाड़ जवानी के सवाल हे। वाह रे गरकट्टा साले, तोरे भर जवानी आहे बे। जिसका जिसका दिन आता है वो सब अपने अपने दिन में मेछराता है साले बेवकूफ। हाँ, जइसे ते अभी मेछरात हस। एनी प्रॉब्लम? किसी को मेरे से प्रॉब्लम है क्या? ए, चुप बे। वाह रे साले, आधा हिंदी आधा अंग्रेजी। कोनो ला मोर आधा आधा बोले में प्रॉब्लम होवत हे का? I not problem sir, कृपया करके कॉलेज कोती जाने की कृपा करेंगे सर। जी जी, I am good fine sir. पूरा आधा अंग्रेजी, आधा हिंदी अउ आधा छत्तीसगढ़ी बोल बोल के दिमाग के दाई धर दिस सारा पगला हा। चल ना रे साले बनबइहा, इही मेर पढ़ लिख डरबो का रे? एक्सक्यूज मी, क्या आप मुझे कॉलेज तक लेने की कृपा कर सकते हैं क्या? ना कसम, मोर फुटहा भाग जाग गे का रे? हव, हव, लेग जाहूँ ना, लेग जाहूँ ना। लेकिन आपके साथ तो दू झन टूरा बैठा है, मुझे किसमें बैठाओगे? तुमन कोन हरो बा? साले उठो मोर गाड़ी ले, पता नहीं साले रेमटा बोजर्रा आदमी आके मोर बसंती में बैठ जाते हो। वाह रे कलयुगी प्राणी, साले टूरी ल देखते साथ अपन लंगोटिया ला भुला गे रे। तोर असन गरकट्टा आदमी नी देखे रहों रे साले, अभी टूरी आइस, अभीच भुला गेस रे। तुमन मोर बसंती ले उतरत हो नहीं साले हो, नहीं ते लात मार के उतारहूँ। आप लोग पटकी पटका झन हो, मेरे वजह से परेशानी हो रहा होगा तो मैं दूसरे के फटफटी में चढ़ के चली जाऊंगी, तुम लोग टेंशन झन लो। आ त जावस नहीं वो, जबरन हमर बीच में बेंगा पारे ला आय हस। क्या क्या बोल रहे हो? मुझे गारी वारी झन देना, नहीं तो मैं अपने बाबू को बता दूंगी। अरे मोर रहत ले तोला कोन गारी दिही वो, ते टेंशन झन ले ना, ते सही आदमी के घर आय हस। अबे बच्चा कहाँ मन हा? अरे उतरो ना साले भिखारी हो, एकदम गाड़ी में चिपक गे हो। नहीं यार, हमन नहीं उतरन, चल हमला कॉलेज में रख अबे। तुहर किटकिटी में जाओ नहीं रे, बेवकूफ साले हो, बनत काम ला काबर बिगाड़त हो? पेट्रोल के खर्चा ल काली सोज बाय दे देबे, नहीं ते तोर दाई ल बता दिहूँ, कॉलेज जाथे त टूरा कोन कोन टूरी ल घुमात रहिथे कहिके। अरे हाव ना रे जी छुट्टा साले हो, दे दूँ रे, दे दूँ, टेंशन झन लेव। चलो मैडम, वो मन चल दिस। टूरा मन को जबरन खेद दिए बेचारे लोग को। अरे नी लागे ओ साले मन रोज के मुड़पीरा हरे, ना पढ़े ला आय ना लिखे ला आय, कोन जन काबर कॉलेज जावत होही ते। अब वो बेचारे लोग क्या करने जाते हैं वही लोग जानेंगे और उसकी आत्मा जानेंगे, हम लोग तो नहीं जानेंगे। लो चलो, अभी टाइम हो रहा है कॉलेज जाने को।